जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं आप मन के काजल मंडावी, आज के मोर नवा ब्लॉग में आप सबके स्वागत है। तो संगवारी हो, आशा करत हव आप मन स्वस्थ हो, मस्त हो, महूँ स्वस्थ हव, मस्त हव। तो हमन अभी कहाँ जात हन, आप मन ला बता देथन। आप मन देख सकत हो, हमन एकदम जंगल जंगल वाले रास्ता में भी जात हवन। ए दे, मोर ननद मन भी हवे। तो हमन जात हन अभी नदी, नदी में हमन ह कुछ वीडियो वीडियो शूट करबो, ऐसे करके जात हन। अउ साथ ही साथ हमर फूल पान भी ठंडा हो जाही, ऐसे करके। अउ ए बिचारी ल हमन ह अभी उठा के आवत हवन, तो वो अपन मुंह में स्क्रबेज करत तको आवत हवे, नदिया में जाके धोहूँ कहिके, है ना। तो चलो, आप मन ला ए तरफ से मैं जंगल के नज़ारा दिखाथंव संगवारी हो। हमन नदिया जाए वाले रास्ता ला बहुत दिन के बाद आवत हव मैं ह। गर्मी के दिन में 2 साल पहले आए रहे हव, काबर कि पानी वानी के ना, हमारे यहाँ गर्मी दिन में पानी हर कम हो जाथे ना, नल में पानी नहीं निकले तो नदी वदी आय ल पड़थे, है ना। तो एखर कारण हमन ह नदी आत रहेन, लेकिन अभी नहीं आ सकत हमन, अभी तो पानी भरपूर है। लेकिन मैं 2 साल के बाद पूरा जावत हव। तो एदे देख सकत हो संगवारी हो, फुल जंगल हवे एदे, जंगल, जंगल वाले रास्ता, अउ तरफ नदी जाए के पूरा, अउ वो तरफ से सामान लेके आवे जाबे ना, मतलब कि नदी से कपड़ा उपड़ा, तो हाय हाय थक जाबे, ऐसे लग जाथे चढ़त ले, है ना। तो हमन एदे भी जावत हवन, क्या मस्त व्यू दिखत, आप मन देख सकत हवा। अब ये पकड़े हवे ठंडा करे के लिए फूल उल, है ना। तो वहाँ जाके हमन ह आज ये वाले जो पिंक वाले पहने वो हर आज बिचारी ह पेपर दिवा के आए हवे। सेकंड ईयर, फर्स्ट ईयर के ना जी, फर्स्ट ईयर के। तो ओला मैं कहेंव चल थोड़ा रिलैक्स कर ले, ओकर बाद जाके भी अउ पढ़बे ऐसे करके, है ना। तो चलो आप मन ह वीडियो में कंटिन्यू बने रहो, ठीक है। नहीं होय। तो संगवारी हो, हमन पहुँच चुके हन अभी नदिया एदे, अउ एती बर एहर मुंह धो ले हवे, अउ निकालत हे अपन फूल उल ला ठंडा करे बर। अउ एती भैंसा मन डूबे, मस्त ठंडा ठंडा लगत हे ऐसे कहिके। व्यू कितना सुंदर दिखत हे, आप मन देख सकत हो हमर नदिया के। ये हवे हमर गांव के नदिया, ये दे कितना सुंदर व्यू दिखत हे संगवारी हो, मस्त। कहाँ ले? ए दिया ले? लेकिन पूरा आथे जब ना, तो बहुत दूर तक के रहिथे। एक बार हमन आए रहेन ना। तो महूँ पहली बार आए रहे हव संगवारी हो, तो नदिया में गिरे रहे हव। गिरे रहे हव जी, सही, बड़ा आग ले गिरे रहे हव। जब गर्मी के दिन रहिस ओ टाइम में। ले। मोर नहीं वो। बन के मैना मोर बन। ऐसे देख के ऐसे लगा सच्ची में नहा लेथन अपन लगत हे। पानी अच्छा हवे, बहुत दिन हो गए हवे। ऐती हो गए सबो विसर्जन। सोन मछली आधा एक घंटा तक। अभी अभी घर जाते हैं ना, आप मन देख सकत हो पूरा सूर्य डूब चुके हैं संगवारी हो। सूर्योदय मतलब हो गए हवे। उदय नहीं, का बोलते, अस्त हो चुके हैं संगवारी हो। और पूरा हमन अभी जाथन, है ना। तो अभी हमन घर जाथन संगवारी हो। अब एदे आप मन देख सकत हो कितना शाम हो चुके हे, बहुत शाम होए के बाद एदे हमन चलत हवे साथ में। और मैं जाके दिया बाती करहूँ घर में। चलो मिलथन अब आप मन ला घर में, ठीक है। देख सकत हो संगवारी हो, मैं ओ तरफ गे रहे, तेती बर मोर बेटी ह मेकअप करे दिखा रही है। का सुंदर मेकअप करे हवस, हैं? क्या किए दिखा? मेकअप की है? उसको ऐसी कौन मेकअप करता है भाई? ए, मत कर उसको, अब उसको ऐसे मत कर। तो चलो संगवारी हो, मोर दिया बाती हो चुके हवे और अभी लगत हे मोला भूख, त मैं बनाहूँ अभी मखाना फटाक से और ओला खाहूँ। अभी त मोर बेटी ह अपन दादी साथ गे हवे छट्ठी घर, तो ओमन खा पी के आही, तो हमन दोनों बस जने हमन, है ना। तो अभी हवे खाना वाना बनाहूँ मैं ह। गैस चालू कर लेथों, मखाना भी निकाल लेथों संगवारी हो, है ना। और शाम के नाश्ता मोला अच्छा लगथे। मोर बेटी हो मैं खाथन, हमर मन के फेवरेट ही ये है। तो एक निकाल लेथों। एक पैकेट रहिस, खाली हो चुकी है अभी। होय, थोड़ा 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 करके करके हमन खा डरेन, खा डरेन। तो उमन अभी जब तक कि छट्ठी से आही, तो मैं ह बनाथों। गैस के पास मोर क्लीन नहीं हुए, गैस होगे चालू। अभी मैं डालूँ थोड़ा सा घी। मोरे जगत की माता। थोड़ा सा, ज़्यादा नहीं डालूँ, नमक तो है। कोन कोन मन ला अच्छा लगथे संगवारी हो मखाना, बताना आप मन ह कमेंट में ज़रूर। जब तक थोड़ा से गरम होथे, है ना। तेल ला गरम होल पड़थे ना। मैं डालथों मैं ह मखाना, गरम नहीं होय तब एती छुछू घुसरे तैसे लगत हे एकर पीछू म। कति बर ले छुक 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 करत हवय। चलो बने रहो आप मन वीडियो म। संगवारी हो, हमर अभी मखाना हो गई है, बनत हवय, गरम हो चुके हे कढ़ाई ह, है ना। चलो आप मन ला दिखात हूँ, ज़्यादा ही गरम हो गए हवय, ज़्यादा भुंजाथे तब ज़्यादा अच्छा लगथे। एती मोर बेटा खेलत हे संगवारी हो, अउ एती मैं लहसुन प्याज छील लेथों। हाय, सब्जी की तैयारी कर लेथों, प्लेट गिर गे। पंखा चालू कर देते हैं। दे हमर पंखा होगे चालू। वो कैसे हल गे कागा? चालू होगे। अउ मोर बेटा आगे खेले ले मेरा। मोर खउआ ल भी ला लेथों। जल गे एक दो ठो। ज़्यादा गरम हो गे रिहिस ना वीडियो के चक्कर में। ए दे, मोर लाला सब ला गिरा दिस। काला गिरा दिस? धनिया मन सूख सूख गे हैं। कैसे, कैसे करे? कैसे करिस मोर बाबू ह, हैं? चलो वीडियो में बने रहो, ठीक है। तो चलो संगवारी हो, हमर खाना पीना हो चुके हे, हमन अभी सोबो। रात के हो चुके, 11 बज चुके हवय, मैं मुंह कान धो के आ चुके हूँ, है ना। तो चलो हमर आज के वीडियो यहीं तक रहिस हवय, अउ आप मन ला मोर आज के वीडियो पसंद आइस होही त लाइक कर देना, कमेंट कर देना और सब्सक्राइब कर देना संगवारी हो। तो जब तक कि आप मन कमेंट करके नहीं बताओ संगवारी हो हमर वीडियो आप मन ला कैसे लगिस हवय, त हमन ला पता कैसे चली कि हमर वीडियो अच्छा जावत कि बुरा जावत, ऐसे करके। तो आप मन ह कमेंट में जरूर बताए करो कि हमर वीडियो आप मन ला कैसे लगिस हे। तो चलो, गुड नाइट, राम राम, राधे राधे।